कुप्पड़ भन्ना करदे एह् लोक कुसै ठेकेदार दे कश मजदूरी नेईं करा करदे न, सगुआं अपने ग्रां दा सिड़क संपर्क मुक्ख सिड़क कन्नै जोड़ने गितै खून पसीना इक करा करदे न। सिड़का दा निर्माण कम्म करा करदे एह् लोक जिला उधमपुर दे ग्रां लड़ेह दे बासी न। ये 4 साल से हम रोड बना रहे हैं। ये फर्स्ट फेज जब हमने ये अर्थ वर्क किया था, उस वक्त 12 लाख रुपया हमने खुद अपना पैसा लगाया है, गुराही करके। 200 घर है सिटी से, ये 4 किलोमीटर पड़ता है उधमपुर से, पूरा 4 किलोमीटर। लड़ेह इस गांव का नाम है। जिसलै इ'नें लोकें दी सिड़का दी मंग सरकार दे दफ्तरा दी कंधै कन्नै बज्झियै बापस आई, तां इ'नें लोकें आपूं ग्रां गी सिड़क संपर्क कन्नै जोड़ने दा फैसला लैता ते पिछले 4 ब'रें शा एह् सिड़का दा निर्माण कम्म करा करदे न। एह् उस कम्मै गी मुमकन करने च जुटे दे न, जिसगी मैह्कमा देहात ने नामुमकन गलाइयै कम्म करने शा मना करी दित्ता हा। और हमने 4 साल हो गए यहाँ से ऐसे ही बनाते हुए। बस जो बनाते हैं, फिर बरसात आती है तो वो वैसा ही हो जाता है जैसा है। तो कितनी मुश्किलात आपको आती है यहाँ पे? बहुत ही ज़्यादा मुश्किल है। जहाँ पता क्या है कि जहाँ आने जाने में तो आपने खुद देख लिया कि कितनी मुसीबत से नीचे जाना पड़ता है, ऊपर आने, जब बारिश होती है तो बहुत मुश्किल है। जहाँ घास लाना पड़ता है, पराली, मंडा वगैरह, जो हमारा जो है ये डंगरों का काम होता है। सब आश्वासन देते रहे, जो भी आता था, हम बनाएंगे, हम बनाएंगे, हम बनाएंगे। लास्ट में हमने ब्लॉक वालों को कहा, ब्लॉक वालों ने कहा, हमने पैसा रखा है 10 लाख। वो आए, सर्वे किया, कहता, यहाँ रोड ही नहीं बनती है। जब उन्होंने कहा रोड नहीं बनती, फिर हम लोगों ने मशवरा किया, हमने अपना पैसा लगाया, इकट्ठा करके, किसी ने 100, किसी ने 200, किसी ने 1000, किसी ने 5000, जो मुलाजिम था उसने 10-10 हज़ार भी दिया। तो ये करके हमने कम से कम ये 12 लाख रुपया उस वक्त हमारा लगा। इस ग्रां दी केइयें पीढ़ियें ग्रां गितै सिड़का दा सुखना दिक्खेआ हा। केई लोक ते एह् सुखना अपने कन्नै लेइयै इस दुनिया शा टुरी गे ते किश जाने दी त्यारी च न। इ'नें लोकें दे मताबक लीडरें वोट पाने शा पैह्लें उ'नेंगी सिड़का दे सुखने जरूर दस्से हे, बा ओह् सुखने पूरे नेईं होई पाए। अब 75 साल मेरी उम्र हो गई। इस वेले मैं इतना मतलब देखता था, मतलब मैं अपने कोई जिधर होता है, मैं ये भी देख लेता था, मेरा रोड आ जाता था, कोई सुविधा हो जाती थी, मतलब ये गांव की, मतलब वो कोई नहीं हुई। जब सरपंच पंच मतलब सब ज्यादा आते हैं, जब वोट का वक्त आता है तो सब आता है, सब कुछ हो जाएगा। फिर बाद में वो मिलते ही नहीं है, मतलब उधर जाओ तो आप कहाँ से आए, वो पूछते हैं कहाँ से आए, क्या फिर नावाकिफ हो जाते हैं, हैं? फिर हमको पहचानते ही नहीं वो। सिड़क नेईं होने करी जित्थै एह् ग्रां पिछड़ेपन दा शकार ऐ, उत्थै गै इस ग्रां दे बच्चें दी पढ़ाई बी बुरी चाल्ली कन्नै प्रभावत होआ करदी ऐ। इ'यै नेईं, जिसलै कोई बमार होई जंदा ऐ तां उसगी अस्पताल पजाना बी लोकें गितै इक चुनौती साबत होंदा ऐ। यहाँ पर हम स्कूल जाते हैं, यहाँ पर प्रॉब्लम है, नहीं रास्ता है, नहीं कुछ और। यहाँ पर अगर कोई बीमार हो जाए तो पालकियों में डाल के लेते हैं उसको। और यहाँ पर सपना था बुजुर्गों का कि यहाँ पर रोड बने, यहाँ पर रोड भी नहीं है और हमें बहुत सारी दिक्कत आती है स्कूल जाने के लिए। अगर कोई औरत बीमार हो जाएगी रात को, इसको कहाँ, कैसे ले जाएंगे? पालकी से ले जाएंगे? कैसे? रास्ता ही नहीं था पहले। कम से कम गाड़ी नहीं पहुंचेगी तो पैदल तो चलेंगे ना। गलांदे न, जित्थै चाह् उत्थै राह्। लड़ेह ग्रां दे लोक बी राह् दी चाह् च दिनै रातीं जुटोए दे न। हून दिक्खना एह् ऐ जे इं'दी चाह् दी राह् गी पूरा होने च किन्ना समां लगदा ऐ। उधमपुर थमां किशोर शर्मा दे कन्नै अश्विनी चंदेल दी रिपोर्ट।